यार। आज पावर स्टार पवन सिंह ऊ काम कर देना जवन काम आज तक भोजपुरी इंडस्ट्री में कबो ना भई रहे। अरे भोजपुरी इंडस्ट्री के तो बातें छोड़ दो जा, बॉलीवुड के इतिहास में ही पहला बार भइल बा। और ई देख के खाली भोजपुरी इंडस्ट्री के ही ना पूरा बॉलीवुड के नींद उड़ गइल बा। और ई भोजपुरी इंडस्ट्री और पूरा भोजपुरिया समाज खातिर गर्व के बात बा। सब हैरान बा कि आखिर ई भइल कैसे, लेकिन घबरा जा मत। पावर ऐजे से शुरू होला और ऐजे खत्म। पावर दूसर केहू कहाँ से ले ली। दरअसल पवन सिंह अपन मेहनत, लगन और पूरा भोजपुरिया समाज के प्यार और आशीर्वाद के बदौलत आज भोजपुरी भाषा के दुनिया के सबसे बड़ा मंच पर प्रस्तुत करके भोजपुरी में एगो नया इतिहास लिख देना। और बस आप लोगन का प्यार और आशीर्वाद बन रही तो पवन सिंह भोजपुरी में एगो नया कीर्तिमान लिखे जा रहल बानो। और ई भोजपुरी खातिर सबसे बड़ा लकीर हुई। खैर 70वां आईफा फिल्म फेयर अवार्ड में अपन पावर स्टार पवन सिंह के बेस्ट प्लेबैक सिंगर मेल खातिर टॉप 5 में सिलेक्ट कर लिहल गइल बा, जौना में पवन सिंह, अरिजीत सिंह, जावेद अली, करण औजला और सोनू निगम बाना जा। पवन सिंह के स्त्री 2 में गावल गाना आई नहीं खातिर टॉप 5 में सिलेक्ट कर गइल बा। बस पूरा भोजपुरिया समाज से आग्रह बा कि अपन वोट और सपोर्ट से भी ज्यादा पवन सिंह पर अपन प्यार और आशीर्वाद बनौले रह जा, ताकि पवन सिंह ई आईफा फिल्म फेयर में बेस्ट प्लेबैक सिंगर का अवार्ड जीत के आवो और भोजपुरी में एगो नया इतिहास लिखा जाई। पूरा भोजपुरिया समाज से आग्रह बा कि तोहन जाना अपन प्यार और आशीर्वाद अपन पावर स्टार पवन सिंह पर इतना बरसा दो जा कि भोजपुरी और पावर स्टार के पावर के देख के पूरा दुनिया हिल जाए। और लास्ट में पूरा भोजपुरी भाषी से आग्रह बा ई बात के एक बार फिर से सच साबित कर दो जा कि जौना सीट पर गमछी रखा गईल उ सीट आपन हो गईल। जमकौला से होई। जय हो पवन भैया, जय हो भोजपुरिया समाज।